सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 4 दिनी चैती छठ के आज अंतिम दिन है। बेसी करके बरती लोग डूबैत सूरज और उगैत सूरज के अर्घ अपन घरे में देलन, तब कुछ लोग घाट पर भी जाके अर्घ देलन। लॉकडाउन के आज 7वां दिन है। 2 हफ्ता आओ लॉकडाउन के हमनी सभे के शक्ति से पालन करे पड़त, तभे कोरोना पर हमनी फतह पा सकही। कोरोना मरीज के संख्या अपन देश में 1100 के पार पहुंच गलक है। अबले कोरोना से 32 आदमी के जहां मौत हो गलक है, वहीं खुशखबरी ये भी है कि 100 से बेसी मरीज ठीक होके अपन घरे लौट गलन है। कोरोना के सबला बेसी मरीज महाराष्ट्र में 215 गो हथन, तब केरल में इनकर संख्या 202 है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 15 है। एगो कोरोना मरीज के मौत होलक है तो 2 गो कोरोना के मरीज ठीक होके अपन घरे लौट आयल है। लॉकडाउन के अवधि और आगे बढ़ावल जाए, ई तरह के खबर उड़ रहा है। ई खबर निराधार और मन गढ़ंत है। कैबिनेट सचिव राजीव गौबा ई बात के खंडन कैलन है कि लॉकडाउन के अवधि और बढ़ावल जाए। मध्य प्रदेश के इंदौर में 3 दिन सभ्य तरह के दुकान दौरी बंद रहा। दूध के दुकान, दवाई के दुकान, सब्जी के दुकान, सब तरह के दुकान बंद रहा। खाली 2-4 गो पेट्रोल टंकी खुला रहा। ये निर्णय ई गुने ले गए है कि इंदौर में कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ल है। जहां जहां कोरोना के मरीज बेसी पावल गलन है, वहां GIS mapping करल गए है और उ क्षेत्र में विशेष सतर्कता बरतल जा रहा है। लॉकडाउन तोड़े वाला के विरुद्ध अलगे अलगे कार्रवाई कैल जा रहा है। कहूँ पुलिस वालन उठक बैठक करवा रहलन है, कहूँ आर्थिक दंड दे रहलन है। त बिलासपुर में पुलिस एगो अनोखा उपाय कैलक। लॉकडाउन तोड़े वालन के पहले लीलार पर टीका लगैलक, फिर उनकर माथा पर फूल चढ़ैलक, एकर बाद उ सभे के आरती उतारलक। नोएडा के डीएम ब्रजेश नारायण सिंह के उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी के आदेश पर हटा देवल गए। उनकर जगह पर नोएडा के दूसर डीएम सुहास एल वाई के बनावल गए। निजामुद्दीन दरगाह के पीछे तबलीगिरी इस्लामिक सेंटर से 1400 लोग, जकरा में 250 विदेशी हथन, सभे के क्वारंटाइन सेंटर ले जायल गए, जहां उ सभे के जांच करल जा रहा है। कुछ विदेशी धर्मगुरु आओ जगह पर मस्जिद में पकड़ैलन है। पटना में और रांची में भी कुछ विदेशी धर्मगुरु के पुलिस पकड़ ले। 3 लाख कवर सूट डॉक्टर सभे के उपलब्ध करावल गए है। राम मनोहर लोहिया अस्पताल दिल्ली में 6 गो डॉक्टर और 4 गो नर्स जे कोरोना से प्रभावित हतन, उ सभे के भर्ती करल गए है। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल सड़क पर उतर के कोरोना से आम लोग के सचेत कैलन। बनारस में डीएम और एसपी गाहक बन के कालाबाजारी करे वालन के पकड़लन है। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री मनरेगा मजूर सभे के खाता में 1000 रुपया ऑनलाइन डाल देलन और वो वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जलते कुछ मजदूर से बात भी कैलन। बरेली में 100 गो मजदूर पर सैनिटाइजर के नाम पर कीटनाशक के छिड़काव कैल गेल, जकरा से ढेर मजदूर के आंख में जलन हो गई। उस सभे के अस्पताल में भर्ती करावल गया। डीएम ऐसन करे वालन पर कार्रवाई करे के आदेश दिलन है। गया मगध मेडिकल कॉलेज में 66 गो कोरोना प्रभावित लोग भर्ती हलन, जिनकर में से 55 गो जांच नेगेटिव अयलक हे। ई एगो खुशखबरी है। इटली, स्पेन, जर्मनी में कोरोना से मरे वाला के संख्या इतना हो गलक है कि लाश ढोवे में भी समस्या उत्पन्न हो रहा है। कोरोना से दुनिया भर में मौत के संख्या 35,000 के पार पहुंच गया है। पिछला 24 घंटा में इटली में 812, फ्रांस में 418 तो अमेरिका के न्यूयॉर्क में 161 आदमी के मौत हो गया। दुनिया भर में अगले कोरोना से लगभग 7 लाख लोग प्रभावित हथन। इंग्लैंड के राजकुमार प्रिंस चार्ल्स के हालत में सुधार हो रहा है त उन्हें इजराइल के नेता नेतन्याहू पर कोरोना के खतरा मडरा रहा है। प्रिंस हैंसी के अमेरिका अपना यहाँ जगह न दे। और कुछ खेल समाचार। आईपीएल पर संशय अभियो बनल है, बाकी टोक्यो ओलंपिक अगला बच्छर 23 जुलाई से 8 अगस्त के बीच खेलल जाए। मौसम के मिजाज ठीक ठाक है। गर्मी तो बढ़ रहा है, बाकी हवा ठंडा चल रहा है। कोरोना तिसरका स्टेज में न पहुंचे, ई लेल जरूरी है कि अगला 2 हफ्ता अपने सब लॉकडाउन के सख्ती से पालन करथिन, सभे कोई घर में बंद रहथिन। कोरोना से बचाव के सबला बड़का दवाई यही है कि हमने सब घर में रहते। और चले चले अपने सभी के एक बार फिर से भोले टनका का के राम राम।